یہ اسلام آباد کا ڈی چوک ہے. یہاں پہ احتجاج کی کال دی گئی ہے پی ایف یو جے کے جو پرویز شوکت گروپ ہیں ان کی طرف سے, اور یہاں پہ کچھ صحافی موجود بھی ہیں, ہم ان سے بات کرتے ہیں. السلام علیکم جی, کیا نام ہے آپ کا؟ جی رانا ذوالفقار علی ہوں, اور ہم کال پہ آئے ہیں اپنے صحافی بھائیوں کے حقوق کے لیے. تو آپ نے کس کی کال پہ آئے ہیں؟ ہم رانا عمران لطیف صاحب کی کال پہ آئے ہیں. اچھا, آپ کیا نام ہے؟ رانا ذوالفقار علی بیورو چیف ہوں ڈیلی ندرت اسلام آباد کا. ڈیلی ندرت اسلام آباد کا رانا سلطان صاحب کا پیپر ہے, اور کالم نگار بھی ہوں میں. یہ کون احتجاج کر رہے ہیں؟ یہ دو ہیں, رانا عمران لطیف صاحب اور پی ایف یو جے کی طرف سے بھی. پی ایف یو جے کا سربراہ کون ہے؟ تو اس کے سربراہ افضل بٹ صاحب بھی ہیں اور ایک دو نام اور ہیں, لیکن ہم تو کال پہ آ گئے. اچھا, نہیں مطلب آپ کو نہیں پتا یہ جس کی کال پہ آپ آئے جی ان کے سربراہ کون ہیں؟ یہ ہم کو نہیں پتا, ہم تو رانا عمران لطیف صاحب کے کہنے پہ آئے ہیں. اچھا جی, تو یہ کیا مظاہرہ ہو رہا ہے؟ یہ مظاہرہ ان کے مطابق یہ ہے کہ جو آپ کے مطابق کیا ہے؟ میرے مطابق تو یہ ہے کہ جو یہ پچھلے دنوں واقعہ ہوا ہے حامد میر صاحب کا, اس کے بابت ہے. آگے کوئی ہم دو ہی ہیں, عبد المالک صاحب اور میں. باقی کدھر ہیں؟ باقی پتہ نہیں کدھر ہے کدھر نہیں. اچھا, آپ کیا صحافت کرتے ہیں؟ ہاں جی, میں صحافت کرتا ہوں. کتنے عرصے سے صحافت کر رہے ہیں؟ مجھے 26-27 سال ہو گئے. اچھا جی, کون سے اخبار میں؟ یہ روزنامہ ندرت میں ہوں اب میں. 26 سال سے روزنامہ نہیں, لاہور میں بھی کام کیا ہے, وہ اپنا قومی اخبار ہوتا تھا روزنامہ قومی اخبار, اس میں بھی کیا ہے. اور 26-27 سال. ہاں 26-27 سال سے کر رہا ہوں. تو آپ کا بیٹ کون سی ہے؟ ہماری بیٹ اسلام آباد سٹی بھی ہے, اور ہمارا یہ مختلف علاقے ہیں ادھر ہے, اور یہ میرے کرائم رپورٹر ہیں عبد المالک. اچھا, آپ کرائم رپورٹر ہیں؟ جی جی, یہ آپ کے کرائم رپورٹر ہیں؟ ہاں جی, یہ آپ ایڈیٹر ہیں؟ میں بیورو چیف ہوں. اور یہ آپ کے رپورٹر ہیں. آپ کا نام کیا ہے؟ عبد المالک. آپ بھی کرائم رپورٹنگ کرتے ہیں؟ جی, کرائم رپورٹنگ کرتا ہوں. کون سے شہر میں؟ یہ اسلام آباد پنڈی میں. جی, اسلام آباد میں ابھی ایک صحافی کے گھر پہ حملہ ہوا, وہ کیا واقعہ ہے؟ اسد طور صاحب کی بات کر رہے ہیں, یا اس سے پہلے جو بے نام اور گمنام چھوٹے اخباروں والے جن کو بڑے اخبار والے ردی کی ٹوکری کا ٹکڑا سمجھ کر پھینک دیتے ہیں, یا ان کے بھی نام بتاؤں؟ سب کے بتائیں, سب کے بتائیں. چلیں, اسد طور صاحب کے گھر پہ حملہ ہوا تھا, اور انہوں نے جو ہے ڈائریکٹلی نامینیٹ کیا تھا, جو مطلب جو پاکستان کے عوام کی جان و شان ہے ان کا نام لے کے کیا تھا. کس لحاظ سے کا نام لیا؟ بس وہ قومی ادارے ہیں, میں کیا نام لوں یہاں پہ جو ہے نا کوئی پولیٹیکل. آپ تو ان کے حق میں بات کر رہے ہیں, تو نام لینے میں کیا حرج ہے؟ نہیں, حق میں بات کا اگر میں جیسے پاک آرمی کا نام لیا گیا تھا ڈائریکٹلی, ان کے مقتدر ادارے ہیں ان کا نام. لیکن وہ اسد طور صاحب نے لیا تھا یا ان کے اوپر حملہ کرنے والوں نے لیا تھا؟ حامد میر صاحب نے نام لیا تھا, اور اسد طور صاحب نے تانے بانے جوڑے تھے, اور یہ بیان دیا تھا کہ مجھے وہ جاتے ہوئے یہ دھمکی دے کے گئے ہیں کہ ISI والے ہیں, آپ ہمارا کچھ نہیں بگاڑ سکتے. آپ کرائم رپورٹنگ کب سے کر رہے ہیں؟ تقریباً مجھے ہو گئے 97 میں. ایک سندھ کا ایک اخبار تھا جرت. نہیں, اسلام آباد میں کب سے کر؟ اور یہاں پر تقریباً مجھے ہو گئے 2012-13 سے. اسد طور صاحب کہاں رہتے ہیں جہاں پہ حملہ ہوا ہے, کس جگہ پہ؟ جی, اس بارے میں مجھے نالج نہیں ہے. آپ موقع پہ گئے ہی نہیں ہیں؟ میں موقع پہ نہیں گیا ہوں. آپ کرائم رپورٹر؟ مجھے موقع پہ آپ کو پتہ ہے کہ وہ پھٹاکٹ دور چلا گیا اب, کہ ہمیں بھاگنا پڑتا تھا. مجھے میرے واٹس ایپ پہ جو میرے لنکس ہیں اس سے مجھے خبر مل گئی تھی, میں نے تصدیق کر کے آگے بھیج دی تھی. کیسے تصدیق کی آپ نے؟ تصدیق جی, ایک دو جیسے رانا صاحب ہو گئے, 2-4 دوست اور ہیں, رانا عمران لطیف صاحب ہو گئے, ایسے جو ہے نا ہمارے NPC میں کچھ جرنلسٹ ہیں, ان سے پتہ کیا تھا کہ آج کل تو صحافیوں پہ بڑا مشکل وقت آیا ہوا ہے, تنخواہیں بھی نہیں ٹائم پہ دیتے. جی, تو آپ لوگ اپنا گزر بسر کیسے کرتے ہیں؟ کوئی کاروبار بزنس کے بغیر تو کام چل ہی نہیں سکتا. اچھا, اس کا یہ حل ہے کہ 50% جو اشتہار ہوتا ہے اس میں ہم جو ہے اپنا کہنا حصہ رکھتے ہیں, کیونکہ صبح 9 بجے انگوٹھے پہ مطلب جو ہے نا جا کر حاضری دینا ہم سے اب اس عمر میں نہیں ہوتا. اس کی وجہ یہ ہے کہ جب ہم 9 بجے جا کر وہاں پہ انگوٹھے پہ ان کو حاضری بھی دے دیں, پھر 6 مہینے کے لیے PFUJ اور RIUJ کے ترلے لیتے رہیں کہ جناب ہمیں تنخواہیں نہیں ملی, اور احتجاج کرتے رہیں. اچھا, یہ بتائیں اپنی مدد آپ, ہم یہی کام کرتے ہیں. اچھا, اپنی مدد آپ کے تحت جو آپ اشتہارات بھی لیتے ہیں, اور ان میں سے 50% اشتہارات کا جو ہے آپ لوگ لیتے ہیں. جی, بالکل ایسا. یہ اشتہارات کہاں سے لیتے ہیں آپ؟
یہ اشتہارات یہ اتنا بڑا یہ اتنا کہاں سے اشتہار لیتے ہیں؟ یہ بٹ کڑائی ہو گیا, مختلف شاپز ہو گئی, موبائل والی دکانیں ہو گئیں, اچھا ان سے لیتے ہیں. تو پھر ان میں سے آدھے پیسے آپ اپنے پاس رکھ لیتے ہیں؟ آدھے ادارے کو دے دیتے ہیں, آدھے ادارے کو دے دیتے ہیں. بالکل. تو یہ کب سے ہے, یہ کتنے؟ اس کے ساتھ ساتھ مطلب ہماری جو صحافتی کمیونٹی ہے وہ بھی تھوڑی ڈیوائڈ ہے نا. کچھ ایسے شتر مرغ بھی ہیں اس مطلب آ گئے ہیں جو یہ کہتے ہیں کہ جی صحافی تو کوئی اور کام کر ہی نہیں سکتا. یہ الگ بات ہے کہ سلطان ناصر الدین تغلق جو ہے وہ پوری سلطنت کا بادشاہ ہونے کے ساتھ ساتھ ٹوپیاں بھی سیتا تھا, ٹھیک ہے نا, لیکن صحافی یہ نہیں کر سکتا. اچھا, اپنے موقع پہ آپ کرائم رپورٹر ہیں, جی تو آپ موقع پہ کیوں نہیں گیا ستور کے جہاں پہ وقوع ہوا ہے؟ سر جس ٹائم یہ وقوع ہوا ہے میں اس ٹائم جو ہے نا اپنا کیا کہتے ہیں فیلڈ میں نہیں تھا, تھکا ہارا, کو گھر کی بھی ذمہ داریاں ہوتی ہیں. مجھے اطلاع ملی جب میں پہنچا ہوں تو سب کچھ ہو چکا تھا. اچھا, یہ اشتہارات کی مد میں کتنے پیسے اکٹھے کر لیتے ہیں آپ؟ سر اشتہارات کی مد میں جو ڈیپینڈ کرتا ہے, جو آج کل حالات ہیں وہ آپ کو بھی پتہ ہے, مجھے بھی پتہ ہے, لیکن پھر بھی اللہ تعالیٰ گاڑی چلا دیتا ہے. بہت شکریہ. ہم دیکھ رہے ہیں بہت سے جرنلسٹ یہاں پہ بظاہر یہ یہاں پہ موجود ہیں, اور ہم ان سے بھی کوشش کرتے ہیں, بات کرتے ہیں یہاں پہ. تھوڑا سا ریکارڈنگ کرتے رہنا, کافی بچے بھی ہیں, بس ریکارڈنگ بند کر رہے ہیں. ہم دیکھتے ہیں یہاں پہ بڑی تعداد میں نوجوان بچے بھی آئے ہوئے ہیں, اور یہاں پہ آپ السلام علیکم جی, یہ آپ بتائیں گے یہ پروٹیسٹ کس سلسلے میں ہو رہا ہے؟ یہ وہ ہمارے میں بتاتا ہوں. السلام علیکم جی. یہ پروٹیسٹ ظاہر ہے دو وجہ سے کیا جا رہا ہے. ایک وجہ تو یہ ہے کہ جس طرح اسلام آباد میں صحافیوں پر دن دہاڑے تشدد کیا جا رہا ہے, اور اس تشدد کے باعث اپنا نام پلیز بتا دیں گے؟ میرا نام جی ثاقب سلیم قریشی ہے, میں خود صحافی ہوں. کون سے اخبار میں؟ میں ڈیلی ڈیٹ لائن میں لکھتا ہوں. ابھی ڈیلی ڈیٹ لائن ہاں جی. کہاں پہ؟ اسلام آباد میں. اسلام آباد بیس ہے. ابھی کچھ عرصے پہلے آپ کو پتہ ہے پولی کلینک کے باہر جو اٹیک ہوا تھا وہ ہم پر ہی ہوا تھا. اچھا, اور ستور کے اوپر حملہ ہوا ہے اس کے جی لیے بالکل. ہم جی پوری صحافی برادری کے لیے آئے ہوئے ہیں کہ جو صحافیوں پر تشدد ہو رہا ہے, چاہے وہ خبریں دینے کے حوالے سے ہو رہا ہے یا پھر کرپشن کی اسکینڈلز ہائی لائٹ کرنے کی وجہ سے ہو رہا ہے. ساتھ دوسرا یہ کہ جو ابھی صحافی برادری کا نام استعمال کر کے جس طرح فوج پاکستان کے اوپر تنقید کی گئی ہے, اور اس تنقید کا حوالہ اب ظاہر ہے اس کے تانے بانے کہیں نہ کہیں جا کے دشمنوں نے اس کے فائدے اٹھائیں, جس کی صحافی برادری شدید مذمت کرتی ہے. اور ہم کبھی بھی نہیں چاہتے کہ صحافت کے نام کے اوپر افواج پاکستان پر تنقید کی جائے. السلام علیکم جی. آپ کس لیے آئے ہیں؟ میں ان کی جو پچھلے دنوں یہ جو ہمارا سیاست میں جو چل رہا ہے, خاص طور پہ صحافیوں کے خلاف یہ جو پروپیگنڈا کہہ لیں یا جو مس ہینڈلنگ شروع ہو رہی ہے ہماری, ٹارچر ہو رہا ہے, جو ٹارچر ہو رہا ہے ستور کے ساتھ ہوا ہے. جی بالکل ایسا ہی ہے. تو اسی سلسلے میں ان کے اس کے احتجاج کے لیے ہم ادھر آئے. کون سے اخبار سے آپ کا تعلق؟ اخبار سے نہیں ہے, نارملی سوشل میڈیا سے. کیا کام کرتے ہیں آپ؟ میں ہوتا ہوں مارکیٹنگ فیلڈ ہے میری. آپ صحافی نہیں ہیں؟ نہیں, اس میں صحافی. آپ پی ایف یو جے کو جانتے ہیں؟ پی ایف یو جے کے صدر کو جانتے ہیں؟ نہیں جانتے. پی ایف یو جے کے پریزیڈنٹ جو یہاں پہ ابھی تقریر ہے وہ انہوں نے جو احتجاج کال دی ان کو جانتے ہیں؟ نہیں, ابھی آئے ہیں, ابھی صرف دوستوں کے ساتھ آئے ہیں. تو پھر یار ایکسکیوز می, آپ کا نام کیا ہے؟ ریاض. ریاض. آپ صحافی ہیں؟ نہیں صحافی نہیں ہے, ہم لوکل. تو یہاں پہ تو پی ایف یو جے والے کسی گروپ نے کال دی ہوئی تھی, تو آپ سارے اس میں شامل ہیں, ساتھ بھی ہم بھی ہیں. مطلب آپ صحافی نہیں ہیں, کیا کرتے ہیں آپ؟ ورک کرتے ہیں پرائیویٹ. ہاں, اپنا بزنس ہے ادھر اسلام آباد. کس چیز کا اسٹور ہے, ہاں, شاپ ہے اپنے. شاپ ہے جی. صحافی نہیں ہیں آپ؟ شاپ نہیں. آپ صحافی ہیں؟ نہیں سر. آپ صحافی ہیں؟ نہیں سر. کیا کرتے ہیں آپ؟ میں سیلز مین ہوں. واٹسن. آپ کو کیا کیا لایا گیا؟ ہمیں کیا بتا کے لایا گیا یہاں پہ, کیا کرنا ہے؟ یہی جو صحافی برادری ہے جو ہے وہ افواج پاکستان کے جو خلاف جو آواز اٹھا رہی ہے, تو یہ بہت ہی غلط اقدام ہے. اچھا, مطلب آپ صحافی نہیں ہیں؟ نہیں, صحافت سے ریلیٹڈ نہیں. جی بیٹے, کیا حال ہیں آپ کا؟ ڈی واٹسن سے تعلق ہے آپ کس لیے آئے ہیں یہاں پہ؟ میں آپ سے بات کروں. آپ بیٹا آپ کس لیے آئے ہیں یہاں پہ؟ ان سے پوچھ رہے کچھ پتا ہے کس لیے آئے ہیں آپ؟ ان سے پوچھ رہے ہیں. یار آپ ہی بتا دیں کس لیے آئے ہیں. صحافیوں کے لیے ہم لوگ آئے ہوئے ہیں. ہمارے صحافی پہ حملہ ہوا ہے سی ڈی اے کے دفتر میں.
CDA के दफ्तर में, CDA के दफ्तर ये में। असद तूर पे हमला CDA के दफ्तर में। असदूर में नहीं, वो 2 सहाफ़ी और हैं जिनको बाकायदा हवाई आप फायरिंग असद तूर के लिए नहीं आए? असदूर के लिए भी हम यहाँ कंडेम करेंगे अगर हमें फुर्सत मिली, लेकिन आपको लेकिन हम हर उस सहाफ़ी के भी खिलाफ हैं जो हमारे इदारों के खिलाफ बात करेगा। हम हर उस सहाफ़ी के भी, हम हर उस इदारे के भी खिलाफ हैं जो सहाफ़ी को मारे। आज ये RIUJ के ग्रुप का एहतजाज है। RIUJ के प्रेसिडेंट कौन है? ये शौकत साहब है हमारे साथ। RIUJ के वर्कर के सदर शेख यासिर शहजाद साहब हैं और PFUJ वर्कर के सदर शौकत परवेज साहब यहाँ मौजूद हैं। परवेज शौकत साहब भी मौजूद बिल्कुल आए, बिल्कुल आए। लेकिन यहाँ एक बात आपको मैं जरा क्लियर कर दूं, क्योंकि आप बार बार सवाल कर रहे हैं और आपको सहाफ़ी नहीं, क्योंकि हमने सुना ये था मुजाहिरा जो है, ये मुजाहिरा जो है, ये सिविल सोसाइटी के अफराद, इसमें से सारे सहाफ़ी नहीं हैं। इसमें सिविल सोसाइटी के लोग भी शामिल हैं, उसमें मजदूर भी सारे शामिल हैं। तो वो आप भी मैं परवेज शौकत साहब प्लीज से- प्लीज प्लीज ये सहाफ़ियों का एहतजाज यहाँ पे मुनक्कद किया है और हम इनसे बात करते हैं। बताएंगे परवेज शौकत साहब। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। बहुत शुक्रिया। बात है कि हमारे इस एहतजाज के 2 पार्ट्स हैं। एक तो वो जो हम पे हमला हुआ, आप पे फायरिंग हुआ, आपको नहीं पता? ये 2 दिन पहले का कोई जी इंसिडेंट जी, पॉली क्लिनिक के सामने। अच्छा, ये परसों की बात है? जी जी, मुझ पे और मेरे RIJ के दूसरे साथियों पे। हम एक जायद कुराई, एक इंग्लिश अखबार का रिपोर्टर हैं कराची से, उन्होंने CDA के बारे में ख़बरें दी। तो CDA के में जो अब्बास अफरान हैं, उन्होंने बंदे छोड़े में उसको बुरी तरह राड से मारा गया और वो इंतहाई शदीद हालत में उसको अस्पताल लाया गया। इंतहाई काबिल मज़म्मत एक और इक़दाम है ऐसा। मेरे साथी मेरे घर आए, RIJ के अहदेदार आए कि जी वो उसकी हालत तशवीशनाक है, तो हमें उसको देखने जाना चाहिए। मैं अपने साथियों के साथ 10-12 हमारे साथी थे, उनको लेके पॉली क्लिनिक गया और मैंने डॉक्टरों से बातचीत की कि भाई इसका सही इलाज माल करते हैं। वो हमारे कहने से मैंने कहा इसकी कोई चीज़ की ज़रूरत हो तो हमें बताएं और इससे नहीं कोई मंगवाना। वो होते हैं बास का दवाई मंगवा लेते हैं। पुलिस ने रिपोर्ट दर्ज की है? हाँ, पुलिस ने रिपोर्ट दर्ज की है, FIR? मैं आपको बताता हूँ। वो जब हम बाहर निकले, हमारा फ़लस्तीन पे PL यकजहती के लिए, फ़लस्तीनियों पर यकजहती के लिए मशल बरदार यहाँ रैली थी। यहाँ से लेकर हमने पार्लियामेंट हाउस जाना था। हम अपनी वो गाड़ियाँ दूर थी, कंजस्टेड एरिया, गाड़ी दूर खड़ी। 12-13 लड़के आ गए, उन्होंने मारना शुरू कर दिया और फायरिंग की, जिसकी वीडियो मौजूद है। और हमारे एक साथी की उंगलियां टूट गईं और कुछ और भी चोटें आईं। तो हम थाने गए। थाने में हमारे अपोनेंट ग्रुप ने IG, DIG और सारे लोगों को अप्रोच किया कि FIR ना दर्ज हो। तो FIR नहीं हो सकी? 4 बजे से लेके 6 बजे से लेके ये 5 बजे का वाक़या हुआ है। हम 6 बजे 30-40 लोग चले गए थाने में और सुबह 4 बजे एक ऐसी जो होती है ना बेलेबल ऑफेंस करके हमारा क्या था कि 788 दहशतगर्दी का पर्चा दर्ज हो। अच्छा, तो बिल्कुल ओपन फायरिंग कर रहे हैं, भगदड़ मच किया है, मरीज छोड़ के भाग गए लोग। और 5 बजे फायरिंग की, लेकिन पुलिस टच से मस नहीं हुई। मतलब हमारे बहुत से साथ पर्चा भी नॉर्मल सा काट दिया पर्चा। और अगर हम ये कहते कि हमें ISI ने मारा है तो सारे अहमद मीर साहब सब समेत इकट्ठे हो जाते हैं। आज का ये बताएं ना जो प्रोटेस्ट कर रहे हैं उसमें ये प्रोटेस्ट ये है, असद तूर के लिए भी आप प्रोटेस्ट कर रहे हैं, अहमद मीर के खिलाफ भी कर रहे हैं। देखें, मैं ये साफ, मैं कोई छुप लकी लिपटी बात नहीं करता, मैं साफ आदमी हूँ, बिल्कुल साफ मैं बात करूँगा। मुझे किसी का डर खौफ नहीं, ना किसी के मुझे वोट का मसला ना कोई हो। देखें, जो अहमद मीर साहब ने जो बातें की हैं, ये क्या आज़ादी सहाफ़त है? इसको आप आज़ादी सहाफ़त? पहले असद तूर की बात कर लें जिस पे तशद्दुद हुआ। आसफ तूर पे अगर तशद्दुद, उसकी इंक्वायरी, उन्होंने इंक्वायरी लॉन्च कर दी है। अब आप पेश करें सबूत
کہ اگر ISI نے اس کو مارا تو اس کے خلاف کاروائی ہونی چاہیے. ثبوت وکٹم تو نہیں لاتا نا, نہیں وہ بتائے گا نا, ویڈیو جو موجود ہے. آپ سلیم شہزاد کمیشن کے بھی ممبر ہیں, اس کا بھی کچھ نتیجہ نہیں نکلا. نتیجہ کیوں نہیں نکلا؟ ان لوگوں کی وجہ سے نتیجہ نہیں نکلا. یہ باہر کہتے تھے ISI نے مارا ہے, اندر جا کے ٹھوس ہو جاتے تھے. میں کہ آپ تو پتہ ہے, آپ پیش بھی ہوا, میں نے کیا کہا تھا, سب سے پہلے آپ پیش ہوئے. لیکن دیکھیں میں الزام تو لگا سکتا ہوں, لیکن وہ سبسٹینشل ایویڈنس لوگوں نے دیا. تو پولیس نے انویسٹیگیٹ کیوں نہیں کیا؟ پولیس نے, ہاں یہ پروٹیسٹ کرنا تھا نا, باہر میں ممبر تھا, آپ لوگوں نے کرنا تھا نا پروٹیسٹ پولیس کے خلاف, تو میں نے تو نہیں روکا کسی کو. سلیم شہزاد کی اہلیہ کہتی ہیں کہ ان کو بھی بلا کے پوچھا ہی نہیں کمیشن نے, اہلیہ کا بیان ہی نہیں. بالکل غلط ہے, بالکل غلط. میں ان کے گھر گیا ہوں کراچی میں. نہیں, ان کا بیان کہتے ہیں ریکارڈ پہ نہیں لیا گیا. لیکن بیان میں اس کے گھر گیا ہوں. دیکھیں لمبی بات مت کریں متی اللہ صاحب, آپ اس چیز کو خراب مت کریں. میں نے جو جتنا کرنا تھا نا سلیم شہزاد کمیشن میں, مجھے پتہ ہے سب چھوڑ گئے تھے مجھے. میں اکیلا فارم کرتا رہا, منتیں کر کے ان کو بلاتا رہا, کیا ہو ایویڈنس ہو. آپ نے سارے جتنے بھی کہتے تھے نا ISI نے مارا, سب بھاگے تھے امریکہ. کہتے ہیں یہ جسٹس ثاقب نثار کی ناکامی تھی اور کمزوری اور بزدلی. میں کسی کی ناکامی نہیں, ہماری اور آپ لوگوں کی ناکامی. اس لیے سلیم شہزاد کی مسز کو میں نے فون کیا. یہ آپ نے ایک نیا قصہ چھیڑ دیا, یہ بڑی لمبی کہانی ہے. BBC میں آیا نا. میں سلیم شہزاد کی مسز کو فون کیا کہ بھابھی ہم نے اس کا ایک فون نمبر کیا, آپ کا سور ہو تو آپ بتائیں. 5 منٹ نہیں گزرے تھے, اس کے سالہ صاحب کا فون آ گیا, ان کے بھائی کا, کہ آپ نے میری بہن کو کیوں فون کیا. میں کہا بھائی میں کمیشن کا ممبر ہوں, مجھے جسٹس صاحب نے کہا کہ ان سے پوچھیں, ان کے پاس کوئی معلومات ہو. پھر میں کراچی گیا ان سے ملنے, ان کے لیے کمپنسیشن کا میں نے اناؤنسمنٹ کروایا. تو بات یہ ہے کہ سلیم شہزاد کی مسز کا میں نے ان کو بلوایا بھی, نہیں آئی. اب بڑی لمبی بات ہوگی, اس کو چھوڑیں, آج کی بات کریں. ہم نے وہ بھگت چکا ہے, آپ بھی سامنے ہیں, سب بھاگے ہیں. جتنے 27 رکن کمیٹی تھی, ضیاء الدین صاحب بھی چلے گئے تھے, ہیڈڈ بائی ضیاء الدین کمیٹی, انگلینڈ چلے گئے تھے. کافی جرنلسٹ پیش ہوئے تھے بڑی تعداد میں. نو دیکھیں پیش ہوئے نا, تو 27 میں انہوں نے کیا کیا, نجم سیٹھی کو بھی مارا, نجم سیٹھی کو بھی مارا, اس کو کیا نام ہے جو عمر چیمہ کو بھی مارا, فلاں ہمیں شک ہے اس کو بھی انہوں نے مارا. تو کمیشن بھی تو ناکام ہو گیا نا آپ سمیت. تو کمیشن کیا کرتا, کمیشن سبسٹینشل رپورٹ پہ نہیں فیصلہ دیتا. آپ نہیں مانتے کہ جو جب بھی ایجنسیوں پہ الزام لگتا ہے تو پولیس ڈر جاتی ہے, کمیشن بھی ڈر جاتے ہیں. احمد میر کمیشن رپورٹ جاری بھی نہیں ہوئی, تو پھر اس کے بعد کیا کیا میں ابھی تقریر میں بتاؤں گا. بہت سی آپ یونین کے لیڈر سے, آپ مجھے نہ کریں, میں یونین کا لیڈر ہوں نا, میں کوئی مال کمانے والا لیڈر نہیں ہوں, اور میں نے کوئی کروڑوں روپے نہیں بنایا. جنہوں نے بنایا ان سے پوچھیں انہوں نے کیا کیا. انہوں نے کہا تھا میرا نام بھی نہ دینا کمیٹی میں, میں اب نام لوں گا تو غلط بات ہوگی. احمد میر کے پروگرام بند کرنے کی مذمت کرتے ہیں آپ؟ میں کیوں مذمت کروں, مالک چلائے نا, مالک کا ڈومین ہے محمد میر کا پروگرام, میں کیوں کروں مذمت. جنگ گروپ کے آپ کے کولیگ بھی ہیں اور اتنا پرانے. میرا کولیگ کیا ہے, مجھ پہ حملہ ہوا, کسی نے مذمت تک کی ہے. اسد ظلم کے یہ ضابطے ہم نہیں مانتے, ظلم کے یہ ضابطے ہم نہیں مانتے, ظلم کے یہ ضابطے ہم نہیں مانتے. آپ کا نام؟ یاسر. ان کو چھوڑیں, میری بات میں رائل ٹی وی کا ہونے دیں. اچھا ادھوری بات نہ کریں, میں آپ کو جانتا ہوں متی اللہ, میں جانتا ہوں آپ کو. بات یہ ہے, حامد میر نے, افضل بٹ نے, دیکھیں ہم صحافی ہیں, ہم آپس میں ایک سیاسی اختلاف ہے, کل اکٹھے ہو سکتے ہیں. مجھ پہ فائرنگ ہوئی ہے, ہمیں مارا پیٹا گیا ہے, زخمی کیا ہے, اس پہ تو انہوں نے FIR رکھوائی کی, اور پراپرٹی ڈیلر جنہوں نے حملہ کروایا اس کی پریس کانفرنس کرا دی. حامد میر کو یہ زیب دیتا ہے کہ اسد طور جو پورا صحافی بھی نہیں ہے, اس کے لیے تو اتنا بڑا
जलसा कर दिया स्ट्रीम। असदुर कौन से चैनल में काम करता है पता है? मुझे नहीं पता, पहले कैपिटल में था, चैनल नहीं आपको नहीं पता? आज टीवी में है, अब एनएलई हुआ था कैपिटल टीवी में। आप मौके पे तो नहीं गए जहाँ पे वाकया हुआ? असदुर के घर तो नहीं गया, मिले? नहीं ना, जब मेरे पास कोई नहीं आया, असदुर पे हुआ हमला हुआ है, बेशुमार लोगों पे हमले हुए हैं। असदुर को फोन किया आपने? असदुर को फोन किया? नहीं मैंने नहीं फोन किया। करेंगे मैं करूँ, अगर ज्यादती हो तो मैं उसके साथ हूँ। अभी नहीं, ज्यादती तो हुई है, जख्म हुई है। तो मेरे साथ जो ज्यादती, आपने मुझे पूछा, मुझे अभी पूछा, अच्छा हमला हुआ है, ये तो आपकी साफ्ती नॉलेज है। क्या आप तो यूनियन के प्रेसिडेंट है ना, हम तो एक आम कारकुन है। नहीं, कारकुन का अगर नहीं पूछेगा तो यूनियन लीडर किस बात का? हमारे साफियों को जब मारा गया खुल्लाम खुल्ला पोलिंग क्लिनिक में, तब किसी ने मजम्मत नहीं की, तब कोई साफ सामने नहीं आया। ये खुल्लाम खुल्ला यहाँ पे एक बार फिर मफादात की सियासत हो रही है। आप जर्नलिस्ट हैं, आपका बहुत शुक्रिया। इस मौजू को वहाँ रखें जहाँ जरूरत है। खत्म नहीं, ये बात है, असदुर का इशू इसलिए उठाया गया कि वो ब्लेम आता था ISI पे। अच्छा, ISI पे ब्लेम आया, इसलिए आप उसको उठाया। आपको पता नहीं, मैं आपका साथी हूँ, मैं आपके साथ इलेक्शन भी लड़ता रहा हूँ, आपको अभी पता है। अच्छा, हमला भी हुआ है, अच्छे साफी हो यार, छोड़ें आपको मीडिया पे। जिंदाबाद पाकिस्तान, जिंदाबाद पाकिस्तान, जिंदाबाद पाकिस्तान, जिंदाबाद। जी आप बताएंगे, आप कौन से अखबार में, कौन से अखबार में? आप अखबार से ताल्लुक नहीं है हमारा, जो है ना पाकिस्तान से ताल्लुक है। कौन से क्या काम करते हैं? मैं तो वैसे मजदूर बंदा हूँ जी। क्या काम करते हैं, क्या मजदूरी करते हैं? बस दिहाड़ी शाड़ी लग जाए। किस चीज़ की दिहाड़ी? यही गेंती बेलचे की दिहाड़ी करते हैं, और जो है ना अपने बीवी बच्चों का पेट पालते हैं, मेहनत मजदूरी करते हैं। अहमद मीर के खिलाफ आप नारे लगा रहे हैं, अहमद मीर ने क्या बात की तकरीर में? हामिद मीर ने यही गुस्ताखी की है, और मतलब जो है ना क्या गुस्ताखी? उसने जो है ना गलत बात की है, उसने उसको जो है ना ऐसी बात नहीं करनी चाहिए थी। क्या किया उसने? एक मुसलमान होने के नाते, वो मुसलमान है और उसको जो है ना मुसलमान होने के नाते इस तरह बात नहीं। एक पाकिस्तानी होने के नाते, आप ऊपर देख के बात करें। एक पाकिस्तानी होने के नाते कौन सा जुमला आप पे एतराज किया, कौन सा जुमला उसने बोला? एक पाकिस्तानी होने के नाते और एक मुसलमान होने के नाते। तकरीर सुनी उसकी? मैंने तकरीर सुनी है। क्या कहा उसने? लेकिन उसने, मैं सिर्फ यही कहना चाहता हूँ कि एक पाकिस्तानी होने के नाते और एक मुसलमान होने के नाते उसको ऐसी बात नहीं करनी चाहिए थी। बस कैसी बात? बस क्योंकि मतीउल्लाह जान खुद यहाँ पे इंटरव्यू कंडक्ट करने के लिए आए, तो मेरी कोशिश है मैं इनसे भी सवाल कर पाऊँ। मतीउल्लाह जान साहब, आप क्या? अस्सलाम वालेकुम यार, आपका नाम क्या है? मोहम्मद हसनैन। आप साफी है? जान साहब भी मौजूद हैं। अच्छा, के अंदर इनका नाम। तो ये आपने बैनर पे जो बैनर उठाया हुआ है, इस पे क्या लिखा है? आप यहाँ पे आप भी हमारे कुछ सवालों के जवाब दे देंगे। इस पे क्या लिखा है? इंतजार कर रहा हूँ मतीउल्लाह जान। आप अहमद मीर को जानते हैं? नहीं। अहमद मीर को जानते हैं? नहीं। तो ये बैनर क्यों उठाया हुआ है? ये इजाज़त हुई है। किसने कहा है आपको ये उठाने की? किसी ने इजाज़त दी है? इजाज़त दी है। आप साफी भी नहीं है? नहीं। ये सिविल सोसाइटी। 2 मिनट आपके। मैं सिविल सोसाइटी से ताल्लुक रखता हूँ। देखें पाकिस्तान के, आप किससे ताल्लुक रखते हैं? सिविल सोसाइटी से ताल्लुक है। आप साफी नहीं है? साफी नहीं नाम क्या आपका? हम शहरी हूँ, हम शहरी हूँ और इस इतिहाद में शरीक हुआ हूँ। एक सेकंड, ये जो लिखा हुआ है अहमद मीर, बिल्कुल जी, जो पाक आर्मी के खिलाफ कोई भी बात करेगा। आपने अहमद मीर की तकरीर सुनी? बिल्कुल सुनी है। क्या कहा उसने? उसने बाकायदा आर्मी का नाम लिया और क्या जुमला, जनरल रानी का नाम लिया। हमें पता नहीं कौन जनरल रानी कौन है, तो हमारे इदारों को उसने टारगेट किया है। हम मुतालबा करते हैं कि फिल फोर्स कौन है, आपको पता है? जो भी है उसने नाम लिया जनरल रानी। जनरल से हमारा जनरल रानी जनरल ही होता है, जाहिर सी बात है। कोई तो हमारे आर्मी के किसी जनरल रानी जनरल होता है? जनरल रानी से मुराद कोई भी औरत है, कोई भी है। बहरहाल उसने हमारे इदारों को टारगेट किया। तारीख में जनरल रानी, आपने तारीख नहीं पढ़ी? बिल्कुल पढ़ी है, अयूब खान से लेकर आज तक पढ़ी हमें तारीख, लेकिन ये हमारे इदारों को उसने टारगेट किया है। हम इसकी भरपूर मजम्मत करते हैं। मतीउल्लाह जान साहब, आपसे 2 मिनट मुझे चाहिए होंगे, क्योंकि आप यहाँ पे इंटरव्यू कंडक्ट कर रहे हैं। आज ये जो एहतजाज की कॉल आई है अफवाज पाकिस्तान के हक में, उसमें उलमा का एक बहुत बड़ा तबका इस पे शामिल हुआ है। आपका नाम क्या है? मेरा नाम मौलाना ताहिर अकील आवान है। तो आप कौन से? पाकिस्तान उलमा कौंसिल पंजाब का प्रेसिडेंट हूँ। पाकिस्तान उलमा कौंसिल उलमा कौंसिल पंजाब का प्रेसिडेंट हूँ। बहुत सारे उलमा अफवाज पाकिस्तान के साथ यकजहती के लिए जमा हुए हैं, और हर तबका जो है वो इस्तेकाम पाकिस्तान के लिए। ये जो आज एहतजाज हो रहा है,
असतूर पर तशद्दुद जो हुआ, उसके बाद उससे पहले भी सहाफ़ियों पे जो तशद्दुद हुआ, तो उसके हवाले से आप कोई राय रखते हैं उलमा साहिबान? सहाफ़ियों के ऊपर तशद्दुद या आम आदमी के ऊपर भी तशद्दुद हुआ, हम उसकी भरपूर मजम्मत करते हैं। उसके ऊपर इंक्वायरी कमीशन बैठना चाहिए था और इंक्वायरी होती कि ये तशद्दुद किसने किया है। अहमद मीर पे कातलाना हमला हुआ, 6 गोलियां लगी उनको, तो और आज तक पता नहीं चला, तो उसके बारे में क्या कहते हैं? जी, हामिद मीर साहब के ऊपर जो हमला हुआ उसके ऊपर भी उलमा ने भरपूर उसकी मजम्मत की, उसका भी एहतजाज किया। हम पाकिस्तान में, पाकिस्तान उलमा कौंसिल पूरे पाकिस्तान में अमन की दाई है और अमन की बात करती है कि पूरी दुनिया में अमन आ जाए, पाकिस्तान में भी अमन आ जाए। अगर अफवाज पाकिस्तान और आवाम को लड़ाया जाएगा तो इस मुल्क में अमन बहुत मुश्किल काम है। तो इसलिए जो है हम इस एहतजाज में शरीक। बेटा जी मतियुल्लाह जान साहब, हमें भी 2 मिनट आपके चाहिए। आपका नाम क्या? आप अपना सियाब अहमद, सियाब अहमद, रॉयल न्यूज़ से। कौन सी अखबार में? रॉयल न्यूज़ से हूँ मैं। आपने ये जो एहतजाज आज कर रहे हैं असतूर के हवाले से, जो उस पर तशद्दुद हुआ है, उस पर कुछ कहना चाहिए? देखिए सर, असतूर पे जो तशद्दुद हुआ वो किस वजह से हुआ, ये अभी तक इसके हकायक सामने नहीं आए। आप रिपोर्टर हैं? मैं रिपोर्टर हूँ जी, इस्लामाबाद में। इस्लामाबाद में रिपोर्टर हूँ। आप जाए वकुआ पे गए हैं? असतूर जाए वकुआ पे जहाँ पे CCTV फुटेज आई है असतूर के, अब मेरे आपके साथ अगर कोई पर्सनल इशू है, आपका पर्सनल इशू हो जाए, फौरन ISI पे हमला करना शुरू कर दें। असतूर किधर रहता है? असतूर जो है ये रहमान हाइट्स के जहाँ अंदर उसका फ्लैट था। सेक्टर में? सर अब मैं उसके सेक्टर को बताऊं, जाके जगह का बताऊं, मैं यहाँ पे मेरे जहाँ पे जो असतूर का घर पता है, असतूर का जो मौकिफ आया, जो फ्लैट के अंदर रहता था, CCTV फुटेज है, जाहिर बात है लाहौर के अंदर बंदा बैठा हो तो असतूर के घर तो आके नहीं देखेगा। आप लाहौर से आए? असतूर ने जो हमला किया वो इदारों के खिलाफ, बात सुने, आप मुझे एक सवाल का जवाब दे दें। मतलब जान साहब आप एक सवाल का जवाब दे दें। 2 दिन आप मेरे सवाल, आप अभी इस वक्त असतूर के घर का इंटरव्यू करो, आप मेरे सवाल का जवाब दे दें। 2 दिन पहले साफियों पे हमला हुआ, आप पहले सर 2 दिन पहले साफियों पे हमला हुआ था इसी पॉलिक्लिनिक पे माहौल खराब हो रहा है। असतूर साहब पे होने वाले तशद्दुद नहीं, हम उसका तशद्दुद कल मैंने देख लिया, जब वो मीडिया पे, जब वो PDM से मिला तो उसकी दोनों कोनियां ठीक थी। परसों जब वो इंतजार कर रहा था पूरे पोस्टर उसमें चढ़ाए हुए थे। यार थिएटर वो लगाओ जो पता लगे। हामिद मीर को गोलियां लगी, कोई निशान नहीं थे। आप कमाल करते हैं, आप उल्टी बात कर रहे हैं यहाँ पर। नहीं, मैं मिलने गया, मेरे सामने कैमरे पे आया, हमें नजर नहीं आता कैमरे पे। परसों जब वो कैमरे पे खड़ा हुआ था, उसने पूरे प्लस्तर चढ़ाए हुए थे। कल जब वो कैमरे पे आया तो उसके दोनों प्लस्तर उतरे हुए थे। यार देखें, एजेंसियों को इतना बदनाम ना करें। आप देखिए, मैं रिपोर्टर हूँ, मैं इस मुल्क का मुहाफिज भी हूँ, मेरी उतनी ही जिम्मेदारी है इस मुल्क में। मैं क्यों मिलूँ ऐसे बंदे को? मैं ऐसे बंदे को क्यों मिलूँ जो हमारी एजेंसियों को बदनाम? माशाल्लाह आप एक अच्छे जर्नलिस्ट हैं, आपने बहुत अच्छा काम किया हुआ है। आपसे सिर्फ मुझे एक सवाल है, आपसे मेरा एक सवाल है कि ऐसा क्यों होता है कि जब कोई शख्स इदारों पे हमला करता है तो उसके बाद हम सारे इकट्ठे होकर उसके डिफेंड में आ जाते हैं। 2 दिन पहले जर्नलिस्ट पे हमला हुआ पॉलीक्लिनिक हॉस्पिटल के बाद, वीडियो वायरल हुई, टीवी चैनल पे खबर आई, उस वक्त जर्नलिस्ट क्यों नहीं इकट्ठे हुए? मुझे सिर्फ इस चीज का सवाल जवाब दें। जी सर, आप जवाब दे दें। आपने FIR कटवाई है? FIR कटवाई है हमने। अच्छा, दूसरी बात ये है कि जो हमारे इदारे हैं, जो हमारे इदारे हैं, उन्होंने इन्वेस्टिगेशन की है उस वाक़े की? सर इन्वेस्टिगेशन चलेगी, जारी बात है। जब जर्नलिस्ट, बात यह है कि जब इदारों को ये पता चलता है कि जब इदारों के खिलाफ हमला होता है तो सारे जर्नलिस्ट एक साथ खड़े हो जाते हैं, लेकिन उन लोगों, वो जर्नलिस्ट जो मुब्बे वतन है, उनके लिए आप नहीं निकले। आज हामिद मीर के लिए आप माइक लेके आ गए, जी क्या हो रहा है? आप मुझे बताएं उस दिन आप कहाँ पे थे? नहीं, खुदा ना खासा आप उस वक्त किधर होते हैं जब मुल्क में धमाके होते हैं? आप उस वक्त किधर होते हैं जब बॉर्डर पे फौजी शहीद होता है? आप उस वक्त किधर होते हैं? आप उस वक्त किधर होते हैं? हामिद मीर हो गया, आप हो गए, असतूर हो गया, अबसार आलम हो गए। देखें, जब तक ये इन इदारों के साथ आज से 3-4 साल पीछे जाएं, जब इसराइल आपने वफ्द भेजा नवाज शरीफ ने, कौन सा सहाफ़ी बोला? कोई सहाफ़ी बोला? आज वो एजेंसियों के खिलाफ बयान देते हैं कि हमें इसराइल के बारे में कैंपेन चलाने के लिए कहा जाता है। इस किस्म की सहाफत नहीं इस मुल्क में। मती भाई, इंतहाई माजरत के साथ, आप हमारे भाई गिरफ्तार नहीं, देखें हमारे मुल्ज़मान को गिरफ्तार करती है पुलिस। हमने FIR कराई हुई है, हम आइन और कानून के तहत गिरफ्तार नहीं हो जाएंगे। गिरफ्तार अगर नहीं हुए तो हो जाएंगे। एहतजाज करना हमारा एहतजाज कर रहे हैं? नहीं, हम किसी के खिलाफ एहतजाज, हम सिर्फ अपने लिए इंसाफ लेने के लिए, हम किसी एजेंसी के खिलाफ, किसी पुलिस के खिलाफ एहतजाज नहीं कर रहे। हम सुन रहे हैं कि यहाँ पे
जिस किस्म के लोग आए हुए हैं इनमें साफ़ियों की बहुत कम तादाद है। सिविल सोसाइटी का भी लोग कहते हैं यहाँ पे, कुछ लोगों को यहाँ पे आने का मकसद पता ही नहीं है। कुछ लोग हैं जिन्होंने अहमद मीर के खिलाफ बैनर उठाए हुए हैं, उनको लोग अहमद मीर को जानते भी नहीं हैं, बेचारे बच्चे हैं छोटी उम्र के। जी मुतीला साहब बताएं क्या कहते हैं, आप बताएं क्या कहते हैं। एक मिनट ठहरें जी, मुतीला साहब आप ये बताएं, एक मिनट मुतीला साहब आपसे गुजारिश ये है कि मेहरबानी करें, ये आज हमारे जो लोग इकट्ठे हुए हैं ये सिर्फ ये ले आए हैं कि मेहरबानी करके जो लोग पाक फौज के खिलाफ जुबान इस्तेमाल करते हैं, चाहे वो सहाफ़ी हो, चाहे कोई सियासतदान हो, चाहे कोई भी हो, हम कहते हैं कि कम से कम उनको फांसी की सजा होनी चाहिए। आप अपना नाम जरा बताएं। मेरा नाम अब्दुल्ला जान है। आप क्या हैं, क्या करते हैं? मैं सिविल सोसाइटी का जिम्मेदार हूँ, इस्लामाबाद में हूँ। अच्छा, आज यहाँ पे ना PFUJ साफियों की तंजीम ने हम उनकी एक सेकंड में बात सुन लें, आराम से रिलैक्स करें, हमारा मुल्क है, हम सब भाई है। ये बताएं जो जिन्होंने ये जलसा बुलाया है PFUJ के जी, शौकत परवेज शौकत साहब, इकराम बुखारी साहब जी, उन्होंने आपको क्या कह के बुलाया है कि किस लिए ये जलसा? उन्होंने हमें नहीं बुलाया। हमने सोशल मीडिया पे ऐड देखा कि अहमद मीर के खिलाफ और उसके मुज़ाहरा है, हमने कहा कि सिविल सोसाइटी के लोग, ये सब सिविल सोसाइटी के लोग हैं। अच्छा मुलाज़ साहब, यहाँ पे तो लोग जिन्होंने ब्लैक कार्ड उठाए हैं अहमद मीर के खिलाफ, वो अहमद मीर को जानते भी नहीं है। क्यों नहीं जानते? कौन नहीं जानते? कई इंटरव्यू जी बात सुने, मेरी बात सुने, धूप में सफेद नहीं किया आपने। नहीं सब जानते हैं, बहुत जानते हैं। उसके वारिस मीर को भी जानते हैं, उसके भाई अहमद मीर को भी जानते हैं, रहने वाला लाहौर का है, पंजाब यूनिवर्सिटी से उसने एमए जर्नलिज्म किया है। आप बताएं, और बताएं, घर बताऊं, बच्चे बताऊं, या जो लोगों ने ब्लैक कार्ड उठाए हैं इनको नहीं पता। सुने जी बात, बच्चों ने उनको, वो पाक फौज की मोहब्बत में आए हैं। आपको पता है मुझे बताया आपको क्या काम करते हैं? आप साफी हैं? सोशल वर्कर हैं। कौन से इदारे के साथ हैं आप? कौन से इदारे के? हम पाकिस्तान मुस्लिम लीग नून के साथ है, पर पाक फौज की जब बात आएगी तो हम सब एक हैं। ठीक है, काम पाक फौज की जब बात आएगी सब नहीं तो कोई भी ना दो यार, क्या हो गया? नहीं, आपने 2 मिनट बाद गवर्नमेंट ऑफ पंजाब को तो बुनियादी तौर पे यहाँ पे बहुत से नौजवान लड़के यहाँ मौजूद हैं। सहाफ़ियों के मुझे कोई जाने पहचाने सहाफ़ी यहाँ पे नज़र नहीं आया, सवाए परवेज शौकत साहब के जो एक धड़े के सरबराह हैं। हर किस्म के लोग जो हैं यहाँ पे, जिनको ये भी नहीं पता अहमद मीर कौन है, वो क्या करते हैं, जिनको ये नहीं पता असद तूर कौन है, जिनको ये नहीं पता अहमद मीर ने तकरीर में कहा क्या है, वो यहाँ पे आके आज एहतजाज कर रहे हैं। और ये एहतजाज जो है वो पाक फ़ौज के तो हक़ में है, पाक फ़ौज के हक़ में सब हैं, हम सब पाक फ़ौज को सलाम करते हैं। लेकिन यकीनन जो फ़ौजी आमर, जो डिक्टेटर रहे हैं और जो अपने हल्फ की खिलाफ वर्जी करते हुए सियासी इंजीनियरिंग करते हैं, उनकी भरपूर मजम्मत करते हैं। सवाल ये पैदा होता है कि अगर किसी ने मुल्ज़मान के दावे को दोहराया है पुलिस की कंप्लेंट में, तो मुल्ज़मान के दावों की तहकीक करना तो पुलिस का काम है। अब यहाँ पे मौजूद नौजवान खड़े हैं, आप अपना नाम बताएंगे? ज़ीशान कम्बो। आप क्या करते हैं? मैं जर्नलिस्ट हूँ। अच्छा, कौन से अखबार? रोज़नामा जिना से। रोज़नामा जिना से। अच्छा, आप तो माशाल्लाह एक जाने पहचाने अखबार से साफ़ी हैं। तो यहाँ पे क्या देख रहे हैं? ये सारे साफ़ी तो हैं नहीं, तो क्या लगता है आपको यहाँ क्या हो रहा है? सर मैं भी आपकी तरह कवरेज करने आया था, मुझे भी मैसेज आया था ग्रुप में, वैसे एक कोरोना SOPs की खिलाफ वर्जी के हवाले से और इस हवाले से। खैर लेकिन ये तो हमें बताया गया था कि PFUJ जलसा कर रही है। यहाँ पे तो परवेज शौकत साहब के अलावा PFUJ के कोई बंदा नजर नहीं। यहाँ पे तो सब आम लोग हैं जिनको ये नहीं पता अहमद मीर कौन है। परवेज शौकत साहब में और इकराम बुखारी साहब सिर्फ 2 बंदे ही हैं यहाँ पे PFUJ, बाकी साफियों के अलावा सब हैं। कोई नज़र नहीं आ रहा है यहाँ पे। बिल्कुल। ये जी, आप भी अपना नाम? मीन है सारे, ये तारुफ करें। एहसान। आप क्या करते हैं? मैं एक जगह काम करता हूँ, यहीं पे जॉब करता हूँ। तो ये कौन लोग हैं ज़्यादातर? मैं ख्याल ये दाएं बाएं से ही पकड़ के लाए गए हैं। अच्छा, साफ़ी तो कम ही है इनमें। ये आप कुछ तारुफ कराएंगे? जी मेरा नाम इलियास है, मैं इस्लामाबाद से तलक। अच्छा, आप क्या करते हैं? जी मैं जॉब करता हूँ। अच्छा, तो आप भी यहाँ मुजाहरे में शिरकत के लिए आए? जी जी। तो आपको क्या बताया गया था, क्या मुजाहरा हो रहा है? हमें तो ये बताया गया था कि पाक फ़ौज के बारे में और इसराइल के बारे में किस तरह से हो रहा है। अच्छा, तो हमें मीर साहब के हवाले से भी बताया गया था? नहीं, कोई नहीं। के खिलाफ कोई मुजाहरा? नहीं, कोई नहीं, हमें इस बात का इल्म नहीं है। हम वैसे गुजर रहे थे तो इधर आए। चलो ठीक है, अच्छी बात। तो देख लें पाकिस्तान में किस तरह मुजाहरे होते हैं, किस तरह मुजाहरे करवाए जाते हैं। और अगर तारीख से हम कोई सवाल कर लें
تو کسی کو کچھ پتہ نہیں. جن کے خلاف مظاہرہ کیا جا رہا ہے ان کو بالکل نہیں جانتے یہ لوگ. کچھ تو بالکل دیہڑی دار مزدور لگتے ہیں اور چھوٹے چھوٹے بچے ہیں جنہوں نے پلے کارڈ اٹھائے ہوئے ہیں اور ان کو پتہ بھی نہیں کہ پلے کارڈ پہ کیا لکھا ہے. تو یہ تھا جی آج کا صحافیوں کا PFUJ کے ایک دھڑے کا جلسہ, احتجاجی جلسہ, جس کی اندر کی کہانی ہم نے MJ TV کے ناظرین کے سامنے رکھ دی ہے. فیصلہ آپ کا. مطیع اللہ جان MJ TV سے اتنے اجازت دیجیے. اللہ حافظ.